नाज़रीन, हैदराबाद में 3 ॾींहं ताईं वक़्फ़े सां बरसात बाद शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि तां बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। इन हवाले सां वधीक अपडेट वठूं था अब्दुल रसूल चांडियो खां। जी अब्दुल रसूल, छा अपडेट आहे वधीक? जी हाँ, बिल्कुल। हैदराबाद में गुज़िरियल 3 ॾींहनि खां वक़्फ़न बरसात जो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। हैदराबाद शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तोड़े रोडनि तोड़े चौकनि तोड़े चौराहनि तां अञा ताईं बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां, हैदराबाद शहर जे क़स्माबाद वारे इलाइक़े जी ॻाल्हि कजे त क़स्माबाद फेज़ 1 मारवी टाउन हादी नगर दाता नगर क़स्माबाद फेज़ 2 वदत कॉलोनी समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अञा ताईं बरसाती पाणी बीठल आहे। जेकॾहिं शहर जो ज़िक्र करिजे शहर में हाली रोड स्टेशन रोड पियान कॉलोनी क्लास मार्केट समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाती पाणी अञा बीठल आहे। ॿिए तरफ़ लतीफ़ाबाद जी फातिमा जना कॉलोनी महर अली सोसाइटी शाहीन आरकी लतीफ़ाबाद 8 नंबर 7 नंबर 6 नंबर वारे इलाइक़नि में अञा ताईं बरसाती पाणी बीठल आहे जेको निकाल न थी सघियो आहे। जॾहिं त पियान कॉलोनी वारो जेको इलाइक़ो आहे उन्हनि में घरनि तरिश नगर वदत कॉलोनी समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 3 ॾींहनि खां घरनि अंदरि पाणी दाख़िल थियल आहे। जंहिं सबबि जेके रवासी आहिनि उहे सख़्तु परेशान आहिनि। असांजे मुख़्तलिफ़ शहर सां ॻाल्हि ॿोल थी आहे उन चवण में मुब्तला आहिनि जॾहिं त घरनि अंदरि पाणी दाख़िल थियल आहे मशीनरी न मिली सघी आहे जीअं पाणी जेको आहे निकाल करे सघे। ॿिए तरफ़ मेयर हैदराबाद जी दावा आहे त हैदराबाद जे 60 इलाइक़नि मां मुकमल तौर ते पाणी निकाल कयो वियो आहे। 300 खां वधीक हेवी मशीनरी कई पियूं मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा हुन दौरा बि कया आहिनि। जेकॾहिं हिस्को जी ॻाल्हि कजे त हिन वक़्तु बि हैदराबाद शहर जे 60% इलाइक़नि में ते बिजली बहाल न थी सघी आहे। जंहिं सबबि पाणी जी निकासी खे यकीनी बनाइण लाइ शहरनि खे तौर इंतज़ाम खे सख़्तु परेशानी रची रही आहे। जी, वॾी महिरबानी अब्दुल रसूल अपडेट ॾियण जे लाइ।